UPS, IPS, collector चावछ। वाह, वाह, वाह। वाह, बहुत अच्छे। UPS, IPS, collector चावछ। बोल, बोल, बोल। उंदून कळछ लोक काई काई खावछ। हाँ, हाँ, हाँ। अरे मुख्यमंत्री निधी, पंतप्रधान निधी, आमदार निधी, खासदार निधी तो मोठी मोठी आवछ। बोल, बोल, बोल। बस आतरी भली निधी भडा कत कत जावछ। वाह, वाह। येन देस रे गजाळी रो डागली तो UPS, IPS, collector चावछ। वाह, वाह, वाह। UPS, IPS, collector चावछ। बोल, बोल। उंदून कळछ लोक काई काई खावछ। वाह, वाह, वाह। मुख्यमंत्री निधी, पंतप्रधान निधी, आमदार निधी, खासदार निधी तो मोठी मोठी आवछ। अरे भाई वाह। बस आतरी भली निधी भडा कत कत जावछ। सीताबाई लालसिंग राठोड इंदुर चरणे पर दी शब्देर श्रद्धांजली अर्पण करेवाळ छा आणि शेवटेर दी भजनेर चान्स बोलनताणी जेर जको रवाना व्यावाळ छा। घणे कमी दनेर दोस्त छा, घणे कमी दनेर जीवळ छ भिया। वाह। जीवळ हम आतेताणी जग सकिया। वाह, वाह। तो गॅरंटी छेनी। हाँ, हाँ। आज Iran, America, Israel ये देशेरो युद्ध देखो तम, ये देशेरो युद्ध। आबे ताणी शंकर महाराज वो युद्धेर माई 3.5 लाख लोक मरगे छ। 3.5 लाख लोक वो युद्धेर माई मरगे छ। वो युद्धेर ठिणगी, आवडी ठिणगी जरी भारतेम पडी, तो करा पेट जाय, जको येर मेळ छेनी। वाह। जेती प्रेम, प्रेम तो सब कोई जाने, प्रेम जाने ना कोय। हाँ, हाँ। जो आदमी प्रेम को जाने, वही तो सबसे ऊंचा होय, सबसे ऊंचा होय। कारण एकच भजन बोल्यावाळो छू, कार्यक्रम पूर्णविराम करेवाळो छू। समाज तारो दुखिया रे, समाज माया। दुखिया समाज तारो, वातडी दोवार माराया। समाज तारो दुखिया रे। समाज तारो, वातडी दोवार माराया। ये समाजेरो आधार चलेगो। अरे भाई वाह। जसो याडीरो दिवो वलगो। आत तू आजो रे समाज माया रे माया। दुखिया समाज तारो। ये याडीरो दिवो वलागो फक्त घरे पुरता। वाह। रामराव बापूरो दिवो वलागो सारी समाजे पुरता। वाह, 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 वाह। हा? हा, हा। कारण संत चावछ। जरूर है। संत वोन कच महाराज, जो छोयेरो अंत करछ, वोन संत केतु आवछ, जो छोयेन धोवछ, हा, वोन साधु जो छोयेन धोवछ, वोन साधु केतु आवछ। शाबास रे। असे हमार समाजेर माई साधु संत वेन चलेगे। हा, हा। वसे संत पुन्हा मळेवाळ कोनी, पुन्हा मळेवाळ। आणि समाज तारो दुखिया रे। ए, किदो कोनी वाया रे समाजे सारू। बोल, बोल। रात दन धुरो ये गोरमाटी सारू। वाह, वाह, वाह। आसो समाज तारो। दुखिया समाज तारो। जना हमार लीलाबाई, हा, आरक्षण विषय जसे विषय सामू गी। वाह, वाह। जना रामराव बापू वाशिमेर माई आरक्षणे सारू बेटो। हा। आझाद मैदानेर माई, मुंबईर माई रामराव बापू आरक्षणे सारू बेटो। बेटो, बेटो रे। ओन आरक्षणेन पाठिंबा दे सारू। हा बनी। हमार गोरमाटी उतरो कोनी भ्या। कोनी रे। हमार गोरमाटी जन जर उतर जाव, हा, तो आज आंध्रा तेलंगणार माई गोरमाटी SC, ST माई छ। वाह। आपणेन आरक्षणे सारू लढाई झगडा करेर गरज कोनी वेती। वाह, वाह, पण हमार गत कस वेगी, वेळ गेली निघून। अन सोंगा झाला मागून. वेळ निकळन चले जावछ। हा। लारेती हम सुंग कराचा। शाबास। रामराव बापू चले गो। वा। ओर नंतर लोक राग पुरी कोनी रे। हा, हा। हा। कोनी? कमलाबाई प्रभू राठोड, इंदूर सामती 50 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी म्हणून सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। काय बाई, काय, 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 मन क, मन क, नाम भुलागोच काय? हा, कमलाबाई, कमलाबाई प्रभू राठोड, मोठ बोडी छी नी बाई। हा, हमारी याडी मोठी बोडी सोमती, 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी म्हणून सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। काई छेनी महाराज, ये करणीन, कर्मेन, काई छेनी, जेर जको करणी सदारो न जेर जको कर्म सदारो। वा। तूच आहे, तूच पासी। परी तू जागा चुकलासी। परी तू जागा चुकलासी। चुकलासी। जेर जकोळी सदारो। जेर जेर हातेम छ आपणे बालबच्चान मास्तर बणायेर छ, क डॉक्टर बणायेर छ, क PSI बणायेर छ, इंजिनियर बणायेर छ, PSI बणायेर छ। ई जेर जेर हातेम छ। जेर जेर हातेम छ। वा, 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 वा। फक्त आपण कर्म करते आचे रा, हा, हा। आणि करणी आची करते रा। शाबास। आपण औलाद कतीतरी वा। बडेस वाई रेवाळ कोनी। हवनी। मन तो वाटच काई? 10 एकरेर संपत्ती कमायपेक्षा, हा, एक संतती कमाव। 50 एकरेर संपत्ती कमायपेक्षा एकच औलाद घडाव। हा। एकच संतती घडाव। शाबास। आणि ऊ संतती आखा घरेन आंग ले जाव। जरूर रे। ये सारू कर्मच आपण, आपणच स्वतः कर्म आचे करा। हावनी। आणि आपणच करणी आची रखाडा। हा, हा। तू पेना डोक डोक राखे। काई? सापेर मुंडे माई लाल छ केला, हा, सापेरे। सापेर मुंडेम लाल। सापेर मुंडेम लाल छ। हावनी। लोक असली नाग दिटे। हाव। वो नागेन मारे, हा। वोर मुंडो फोडे, वा। तरी वो माई लाल दिकायो कोनी। हा, हा। पण सापेर मुंडेर माई लाल छ एर मतलब, हा। जो साप वागतो हिय, वा। वोर घर लाल छ। जरूर रे। जो साप नजरेती देखतो हिय, वोर घर लाल छ। घरेम लाल छ। जरूर। वो जो साप नजरेती जो काम करतो हिय, हा, हा। वोर घरेम लाल छ। जरूर रे। जो साप आवाजेम जाईन भजन आचे सांभळतो येन बला छोडतो हिय, वा, वा, वा। वोरेच घरेम लाल छ। वा। कारण गोरमाटीर केळावट छ। हावनी। सुधो वागो रे भडा, सापेर मुंडेर माई लाल छ। वा। हा? हावनी। आपण साप वाग जावा। जरूर रे। आपणे पेट आपणे घरेर माई लालच लाल तयार होत, लालच लाल तयार। फुलसिंग नायकेर कर्म आछे, करणी आछी, वागणो साप। वा। लालच लाल। हावनी। जेतालाल महाराजेरो वागणो आछो, कर्म आछो, देखणो आछो, वागणो साप। वा। लालच लाल। हाव। वसंतराव नायकेर लालच लाल। शाबास। हा। हा। कारण आछे वागा, आछे रा, आछे कर्म करा। कारण शेवटेर भजन बोलू छु। काई? नायक तारो तांडो करा खाली पंढरी रे। अरे भाई तारो तांडो करा खाली पंढरी रे। विदुर कबिनारी रे। अरे रे। नायक तारो तांडो करा खाली पंढरी रे। कारभारी तारो तांडो करा खाली पंढरी रे। विदुर कबिनारी रे। अरे रे। नायक तारो तांडो करा खलिय पंढरी र। कारभारी तारो तांडो करा खलिय पंढरी। कारभारी तारो तांडो करा खलिय पंढरी र। वा, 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 वा। जशी विठू रुक्मिणारी नगरी, विठू रुक्मिणारी नगरी। हमार लीलाबाई केलाग, नायक म्हणजे कुण छ? हा। नायक म्हणजे राजा छ। शाबास। कारभारी म्हणजे कुण छ? वा, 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 वा। कारभारी म्हणजे प्रधान छ। हा। तांडेम कर्मचारी येतो आदर सत्कार करो। हावनी। PSI आदर्श करो। आदर्श लो। गोर सेना गोर शिकवाडी हुये तो आदर्श करो। हा, हा। नायक कारभारीरो आदर्श करो। शाबास। नायकणेरो आदर्श करो। हावनी। कारभारीरो आदर्श करो। वा, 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 वा। आदर्श करेर शिको। हा बरे। पण हम आदर्श ओरो कोनी कर रे। केरो कर रे छा? आदर्श केरी तरी कर रे छा। हावनी। आवडा को मोबाईल देखलाचा। वा। वो माई ओपन करलाचा। हा। अन वन माईच काचा जंगली रमी पे आओ ना महाराज। थोड़ी 47 कस्टमर के लिए। वा। वन काई करो तो आदर्श कर। हावनी। वर एके आंगळी हेट बटन छ। वा। एके आंगळी हेट बटन छ, वो बटनेर माई सारी जग भरोच। हावनी। सारी जग भरोच। जग भरोच मोबाईलेर माई। शाबास। देखेवाळे सारू आचोच। हावनी। टेक्नॉलॉजी छ। वा। मोबाईल काही साधा छेनी। हा, हा। टेक्नॉलॉजी छ। जरूर आहे। पण मोबाईल वापरेर तरीका। वा। वन यूज करेर तरीका। हावनी। यूज करे सारू जर माथो आवगो। वा, वा। वत्रात जर कर्म आचो आवगो न वत्रात जर करणी आची आवगी। हा, हा। तो मनक्याच बनगे, मनक्याच। बनगे। करेल? काई? नायक तारो तांडो करा खले पंढरे। कारभारी तारो तांडो करा खले नगरी। स्वामी कच। वा भाई वा, भाई वा। कोरट कचेरीती दांडो बचच। तारो दांडो करे। कारभारी तारो दांडो करे। कसी भी तोरो कभी नारी। तांडेरो नायक आसो जना नतावच। तांडेरो नताव तांडे माई मिट जावच। वा, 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 वा। अन कोरट कचेरीती तांडो बच जावच। तारो दांडो करे खाली पडारी रे। कारभारी तारो दांडो करे खाली नगारी रे। कसी भी तोरो कभी नारी। तांडेरो नायक आसो जावच। वा, वा, वा। तांडेरो नसाब नसाब तांडेर माई मिट जावच। शाबास। कोरट कचेरीती तांडो बच जावच। वा। नायक तारो तांडो करा खलिय पंढरी। वा। कारभारी तारो तांडो करा खलिय पंढरी। हा, हा। जशी विठू रुक्मिणारी नगरी, विठू रुक्मिणारी नगरी। घरे माई सासू बोडी आची जना नतावच। बोल, बोल। वा, वा। जना तारे घरे माई लक्ष्मी आवच। वा, वा, वा। अन आतानी देव पच पाणी भर जावच। तारो दांडो करा खाली पडारी रे। कारभारी तारो दांडो करा खाली पडारी रे। कसी भी तोरो कभी नारी। घरे माई सासू बोडी आची जना चावच। शाबास। जन सासू बोडी आची चावच नी? हाव नी। जन ओर घरे माई लक्ष्मी आव जाव। वा। याडी बापेती प्रेम करो। हाव नी। सासू ससरेती प्रेम करो। शाबास रे। सासू ससरेन याडी बाप करन मानो। हा। हो? वा। पण हम खरावानी याडी बापेन। हा, हा। जीवते रच काई? हा, जन खरावानी। जन हम याडी बापेन पुचानी। हा, हा। जन याडी बापेन खरावानी। वा, वा, वा। जन याडी बापेन बोलानी। शाबास। जन बोडी पुटो घसेनी। हा, हा। जन बोडी मातो धोयेनी। वा। हम याडी बापेन पुचाचा कन्ना। याडी बाप चिदे वे जाव जन्ना। हो नी? हम याडी बापेन पुचाचा कन्ना। याडी बाप बाजे पड जाव जन्ना। जना विचाराचा। हा। हम याडी बापेन खरावाचा कन्ना। पूर्ण कॅबिन ठाल वे जाव जन्ना। कॅबिन म्हणजे? तोन कळेनी। काहीच कॅबिन? पूर्ण बत्तीशी पड जाव जन्ना। जना बत्तीशी पड जाव जन्ना। हा। जन सेप सारी खातो तो डोकरा। हाव नी। जन कोनी खराय। जन कोनी खराय। जन चिकू सारी गलतो तो डोकरा। हा, जन कोनी खराय। जन कोनी खराय। वा, वा, वा। पूर्ण बत्तीशी काई पडगी। हा, जन। जन फुफा सामू आये। वा। फुफा। फुफा। तार औरंगाबादेवाळ बोडी। वा, वा, वा। एक सेपेर लाईचू फोडी। शाबास। अन हानू पकडस पच दाडी। हा। एक सेपेर फोडी खाल रे फुफा, खाल। जन फुफा पडोच पडो की। जन फुफा पडोच पडो की। अब जाऊ पच जाऊ कर रो भी। अब जाऊ पच जाऊ कर रो भी। शेवटे स्टेपेप। शेवटे स्टेपेप। जन फुफा किये। जन एक फोडी लाईचू रे फुफा, खाल रे फुफा, खाल। हा, जन फुफा किये। जन फुफा किये। चबायनी। हा। तो सेपेर फोडी चबायनी। वा। हो? हाव नी। हा। एक कवी बोल। हा। हा। जन सेपेर फोडी चबायनी। हाव नी। जन फुफा पडो पडो क चबायनी। हा, हा। जन वचेट बोडी आय। वा। प्युअर चिकुरो ज्यूस लाय। शाबास। अन चिकुरो ज्यूस लानताणी फुफा कन हुबरी। हा। ए फुफा। ए फुफा। तार औरंगाबादेवाळ बोडी। हा। एक चिकुरो ज्यूस लाईचू फुफा। जरशेक पिल रे फुफा, पिल। जरशेक पिल रे फुफा, पिल। हा, जन पडोच पडो फुफा किया। पडोच पडो फुफा किया। कशालो भस लागरोच, घाल खिशेम। हा। कशालो भस लागरो। हाव नी। सेपेर फोडी कडी। हा, चिकुरो ज्यूस कशालो। चिकुरो ज्यूस कशालो। वा। पण सेती नानकी बोडी रिय। सेती नानकी बोडी। नानकी बोडी, नानक्या बेटा। खेतेम काम करेवाळ। खेतेम काम करेवाळ। वा, वा, वा। नानकी बोडी जाय। हाव नी। फुफा। फुफा। रातेनच तारो बेटा। प्युअर मोवडार। पेल्लीच धारेर पाडोच फुफा। कोपेक लेल रे फुफा, लेल। कोपेक लेल रे फुफा, लेल। जन फुफा पडोच पडो की। जन फुफा पडोच पडो की। चमच्याती ठलाती विस्तो ठलानी पछ। व फुफा हेटेतीन बाजू रुचेती पटक देणू महाराज। फुफा दारू म्हणजे चमच्याती चालच। हा। सेपेर फोडी कडी लागच। वा, वा, वा। चिकुरो ज्यूस कशालो लागच। हाव नी। हा? वा। करे? काई रे? घरे घरेर माई आचो नारा लगावा। हावे। घरेर भजन कोच? काई? नायक तारो तांडो करा खाली पंढरी रे। नायक तारो तांडो करा खाली नगरी रे। कधी भी तोरो कधी नारी। मन ताव छ। बोल, बोल। सारी तांडेरो विकास कर जाव छ। वा, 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 वा। अन सारी तांडो तारे सारू लार लार रो छ। तारो तांडो करा खाली पधारी रे। भारी तारो तांडो करा खाली पधारी रे। विठोरो कमी नारी ना। तांडेरो पुढारी आजो जन चाव छ। वा, वा, वा। जन वा। तांडेरी गल्ली गल्ली सदर जाव छ रे। हावनी। कोनी काई? वा, वा, वा। पुढारी असावा। हा, हा। काई? पुढारी असावा। पुढारी असावा। विधवा बाईची पगार खाणारा नसावा। पुढारी असावा, पण विधवा बाईची तमाकू का, विधवा बाईची पगार खाणारा वा, नसावा। पुढारी असावा। हा, स्वतःची तमाकू दुसऱ्याजवळ चुना मागणारा नसावा। पुढारी असावा। वा, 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 वा। अहो। गावात आलेले संडास खाणारा नसावा। हा। पुढारी असावा। एर सामू ध्यान दो। वा। कारण भजन कचे। जरूर रे। जाग रे विद्यार्थी जागनी तो। विद्यार्थी जागनी तो। जाग रे विद्यार्थी जागनी तो। जाग रे विद्यार्थी जागनी तो। जाग रे विद्यार्थी जाग। तो देसेन लागी आग। आई घर बंदोच नी घर। हावनी। ए घरेन पाया कंती सुरुवात करू लागत। शाबास। पण ई घर उंदो छ। हा। आई घर उलटो छ। शाबास रे। आधी रचला कळस। मग बांधिला पाया। मग बांधिला पाया। वा, वा, वा। पण ये घरेर आंगडी पाया खोदरू लागत। जरूर रे। कारण जाग रे विद्यार्थी जाग। तो देशेन लाग जाय आग। तो देशेन लाग जाय आग, देशेन लाग जाय आग। विद्यार्थी कसो चाय? कसो रे? ओर कर्म कसे चाय? हावनी। ओर करणी कसे चाय? देख, देख। याडी बापेर वचन पाळेवाळो चाय। वा, वा, वा। याडी बापेर वात मानेवाळो चाय। हा, हा। मास्तरेर वात मानेवाळो चाय। जरूर रे। आछे मनक्यार वात मानेवाळो चाय। वा। वसो विद्यार्थी झंडा लगाव, झंडा। लगाव। कारण जाग रे विद्यार्थी जागनी तो। जाग रे विद्यार्थी जागनी तो। अरे अभ्यासेरो पाया तम मजबूत करो। बोल, बोल, बोल। अभ्यासेरो पाया तम मजबूत करो। हा, हा, हा। कामे पुरता साधा मोबाईल वापरो। वा भाई वा। अरे जेरो आरक्षण वरो खूप काही खपरो। बोला, बोला। पण पाकिस्तान भारतेन फुके सारू टपरो। भाई बोल। उठ हिमतेती कामे ना लो। अरे अभ्यासेरो पाया तम मजबूत करो। बोल, बोल। तम मजबूत करो। वा, वा, वा। अरे कामे पुरता साधा मोबाईल वापरो। वा। जेरो आरक्षण वरो खूप काही खपरो। बोल, बोल, बोल। पाकिस्तान भारतेन फुके सारू टपरो। वा, वा, वा। उठ हिमतेती कामे ना लाओ। सुधारो। हा। अभ्यासेरो पाया तम मजबूत करो। कामे पुरता साधा मोबाईल वापरो। कामे पुरता साधा मोबाईल वापरो। वा। जेरो आरक्षण वरो खूप काही खपरो। हा। पण पाकिस्तान भारतेन फुके सारू टपरो। शाबास। साधा मोबाईल बी बोलावच न मोठो मोबाईल बी बोलावच यो। हा, हा। साधाई बी बोलावच। हा, वा। मोठोई बी बोलावच। स्क्रीनशॉट बी बोलावच। स्क्रीनशॉट बी बोलावच। हावनी। पण येरमाई 50% दुनिया वेंडी वेगी छ। हा, मोबाईलेम। हा। कती जान दिटे तो मोबाईलेप निरा हानूज हात छ। हावनी। हा। आबेर छिजार निस्ता हानूज आंगळी फेररे छ हानू। मोबाईले। हानू। मोबाईल। सवार नवीन पिढी केवाळ बापेन तू बाहेर निकळ। हा, हा। याडीन केवाळ तू बाहेर निकळ। निकळ। मोबाईलेर चॅटिंग। हा। हा। वा। जाग रे विद्यार्थी जाग। तो देशेन लाग जाय आग। मोबाईल। हावनी। सुशिक्षित आणि असुशिक्षित येर बद्दल बोलरो छू। हावनी। मोबाईल कसो वापरी चाय? कसो रे? 12वी छोरा कन मोबाईल रेई चाय। हावनी। ओर क्लासेस जर व्हिय, वा। तो one Android mobile दराव। हावनी। ओर क्लासेस व्हिय, हा, हा। तो वन जरूर दराव। जरूर रे। मॅट्रिके वाळेर जर व्हिय तो जरूर दराव। हावनी। पण सातवी वाळे कन मोबाईल छ, पाचवी वाळे कन मोबाईल छ। पहिली वाळे कन मोबाईल छ। 10-10 वर्षेर बालबच्चा मनक्या मोबाईलेप चॅटिंग करते हिंडरे, चॅटिंग करते हिंडरे। टोकलो तिसरे मजला परती पाचवी पायरीप आवगो। हा। पाचवी पायरीप आवगो न थांबगो तो ठीक छ। हावनी। नी तो ऊ जर रडतो, पडतो, रडतो, पडतो, रडतो, पडतो आयो नी, हा, हा। तो हेटा जमीनेप आदळेस वाई रेनी, आदळेस वाई रेनी। पण तू रडतो, पडतो ना आणू करतानी वो टोकळेन वतच थांबेर कोशिश करो, थांबेर कोशिश करो। ये सारू शिक्षणेर गरज छ। हा बरे। UPS, IPS, collector चाव छ। वाह, वाह, वाह। वाह, बहुत अच्छे। UPS, IPS, collector चाव छ। बोल, बोल, बोल। उंदून कळच लोक काई काई खाव छ। हा, हा, हा। अरे मुख्यमंत्री निधी, पंतप्रधान निधी, आमदार निधी, खासदार निधी तो मोठी मोठी आव छ। बोल, बोल, बोल। बस आतरी भली निधी भडा कत कत जाव छ। वाह, वाह। येन देस रे गजाळी रोड गली दो लागले। UPS, IPS, collector चाव छ। वाह, वाह, वाह। UPS, IPS, collector चाव छ। बोल, बोल। उंदून कळच लोक काई काई खाव छ। वाह, वाह, वाह। मुख्यमंत्री निधी, पंतप्रधान निधी, आमदार निधी, खासदार निधी तो मोठी मोठी आव छ। अरे भाई वाह। बस आतरी भली निधी भडा कत कत जाव छ। बोल, बोल, बोल। येन देस रे गजाळी रोड। कसे मनक्यान सपोर्टिंग करो। हावनी। UPS, IPS, collector, तहसीलदार, उंदून कळच, निधी केरी केरी आरी छ। हा। निधी कत कत जारी छ। शाबास। वसो एखांदी गल्लीर माई बळो। हावनी। वसो एखांदी आछो नेता बळो। वाह। ओर सारू एखांदी आछो पुढारी बळो। जरूर है। हमार सारी तांडे मिक्सी में आवगी। वाह, वाह, वाह। हमार सिमेंट रोड का कोनी आयो? हावनी। ये मनगट पकड़े वाळो बळो। शाबास। सारी घर घरकुल आवगे। हावे। हमार तांडे मात्रा का कोनी आय? हा। ओर कतीतरी दंड पकडो। ओर चौकशी करो। ओर कतीतरी मनगट पकडो। वाह, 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 वाह। हा? हावनी। कारण मुख्यमंत्री निधी आवच, पंतप्रधान निधी आवच, खासदार निधी आवच, आमदार निधी आवच। हावनी। पण आतरी भली निधी कत कत जावच। वाह। येर पतो लगाव, पतो लगाव। देशमाई घणे वेगे पंडित पुढारी। वाह, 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 वाह। देशमाई घणे वेगे पंडित पुढारी। ए बोल, बोल। आपणी तो जाते से गल्लीम सडारी। वाह, वाह। अरे दुर्दशा वेगी आज तांडे तांडेरी। ए। केरी हिम्मत चालेनी कती आटी मांडेरी। ए बोल, बोल, बोल। ज्ञानेश्वर केरो अवतारी जागणी दो। देशेमाई घणे वेगे पंडित पुढारी। वाह। आपणी तो जाते से गल्लीम सडारी। शाबास। दुर्दशा वेगी आज तांडे तांडेरी। हा, हा। केरी हिम्मत चालेनी कती आटी मांडेरी। वाह। एखादी वयोवृद्ध मनक्या भिय। हावनी। ओर पगार चालू भिय। अरे रे। आणि ओर पगार जर अचानक